श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम रामभरताग्रज राम राम श्रीराम रामरणकरकश राम राम श्रीराम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्रचरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने लोकाभिरामम् रणरङ्गधीरम् राजीवनेत्रम् रघुवंशनाथम् करुणाकरम तम श्री रामचंद्र शरण प्रपद्ये भगवान श्री राम की प्राण प्रतिष्ठा हो चुकी है दर्शन कीजिए भगवान श्री राम का जो कि राघव स्वरूप में इस वक्त आपके समक्ष सभी को दर्शन दे रहे हैं रघुपति राघव राजा राम